भोग लगथे 12 बजे। मंदिर देवाला में, मंदिर देवाला में जा ना, लक्ष्मी नारायण के, राधा कृष्ण के, सीताराम के 12 बजे भोग लगा के पट ल बंद कर देथे। भगवान भोजन पाथे, आराम करथे, मंझनी मंझना जागत रही तोर बर। त सीता मैया अयोध्या में भोजन दे हे, कोन ला? राम सरकार। है नी? वो देख खड़े हे तेला वो। मिही देखाहूं त देखहू, अउ तीन-तीन दिन ले नी देखे हो। भगवान हो दे, ओला भोजन दे हे, कोन ला? राम सरकार ला। हाँ, रखिया बरी मुनगा, है नी, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पूरा व्यवस्था, छप्पन भोग राम सरकार बर। अउ सीता जी मुंह ढांके हे, अउ मुंह ढांक के भगवान भोजन करत तेल देखत अइसे धुकत हे। देखो, कभी भी कोनो ल भोजन दो, तब मांगे के जरूरत मत पड़े, तब ते सुवारी अस भई। कोई ल दे भोजन, दार नहीं हे दार नान, साग नहीं हे साग नान, पानी नहीं हे उलद, चिल्लात रही वो। वो सब गड़बड़ हो गे हे आजकल। वो जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे। ये दुख के बात, वो टीवी में मोड़ा दे रथे भई डोकरी मन। हव, हमर गांव मन, तुमन ला नी कहंव दाई हो, तुमन गुर्री गुर्री मत देखो, हमरे डहर ओधात हे रे, हमर गांव डोकरी मन ला कहा। वो टीवी मोड़ा दे रथे, डोकरा बबा कहाथे, "चल ना वो भात देबे, रह ना, एक भाग बांचे हे, काय हा, साथिया साथ निभाना," कथे। हाथ तोरे दुखही, वो टीवी निभाही धुन डोकरा निभाही कथे। गड़बड़ हो गे ना। अब जब ले मोबाइल आहे, बहू बेटी मन दुख भोगत हे। घर वाला ल खाय ल दे दी, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे, मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये तो ये चिल्लात हे, "दार दे ना।" वो भिखमंगा हे वो हा, ओकरे दार, ओकरे घर वाली, ओकरे घर, है नी? ये बात तो समय के हिसाब से काम करो। मैं नी कहत हों टीवी मत देखो, मोबाइल, भाई विज्ञान के जमाना हे, मोबाइल में थऊ मन आए हे। कोन खोजे ल जाही बाबा मन ला? जिहां जिहां दार भात, तिहां तिहां मांधो दास। बने बने खाय ल मिलथे, तिहां तीन चार दिन रितिया देथन हमन। अब मोबाइले में सब बात हे, लेकिन समय के हिसाब से। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सीता जी मुंह ढांके हे अउ मुंह ढांक के भोजन दे हे। देख, ये माता मन के भारतीय संस्कृति, ये मुंह ल ढांक के ही कोनो ल पानी दे, पांव परत हस तब मुंह ल ढांक के ही पानी दे, गली में निकलत हस मुंह ढांक, पानी जात हस मुंह ढांक, भात साग परोसत हस मुंह ढांक, तीजा जात हस ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहां पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प, बिजली खंभा म झपा जाय का। अतका नावा नेवा निनाथे। आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगाथे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा, कोई मतलब नहीं, नी बने, जियत मरत ले तोपे के ला, मर्यादा नाम नारी। कइसे? महाभारत में द्रौपदी ल शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे हे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहां शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। हम तुमन ला नी कहंव दाई हो, नी आए हे तेला कहा। अब तीन तीन दिन हो गे कथा म नी आए हे ते वो भी तो लेदरी अउ का हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये भारतीय संस्कृति मुंह ढांके हे अउ राम सरकार जइसे दार भात सान के जइसे खाहूं कहत पहिली कांवरा, ये लइका के पुकार पहुंच गे दादा, मेरे राम आइए।